अपना तुझे हम बनाएंगे, धीरे धीरे पास तेरे आएंगे, आकर दूर न जाएंगे। करैत ह कहले हाँ हई जे कुंवर जी अपना बहनी के ओहो तोरी तनी समाचार कहो तो हमर पाहुन बते हैं जे का हमरा बहनी के थी के समाचार बा। हां गुलाबो देवी मर गेली कर माई रली है। तू अपना माई के कहो ए बाबू अपना माई के समाचार कहो बारे में हितावा तोरी बहन ए कुल गौनाई ह हतना रफ टफ यूज करता रह ना चाहे बाकी फल फूल के हाल का जानी जे खइले बा मड़ुआ बांस के जरी बांस जमेला और रंडीन के पेट से भड़ुआ ये तोरी बहन ई कुल शब्द बोले के ह चीज गाना बजाना में अश्लीलता बाप रे बाप। तू तो अपन नाम कमाए खातिर बोलत रह जे कमलबास के हतना गाड़ी देले बा फलनमा कि ऑल इंडिया में हमर नाम हो जाए हम जानता नहीं तू वही काम करता रह हम जानता नहीं बाकी तू लंगड़ के पछड़बा ना लंगड़ कमलबास के जोड़ी बन गइल भी अब तू बीच में एगो ये भाई कहला जे हाय भैया तू कहला हनु कि 2 1 1 रब ने बनाया एक 2 टुकड़े किए ऐसा का कहला है कि है दोनों जना कहा नीचे हालो हम ऊपर वाला है सुना ये दोनों जना नीचे में बालू नु तो ऊपर वाला तारो हथिर बा आ जान दोनों हट जेते संगवा नु ता तारा अपन होई तारा गड़िया में ढुक जाए। हरिश्चंद्र सर दोनों सपोर्ट नीचे से बाड़े स जे तू ऊपर टंगाइल बड़ चाहे दोनों हटले स कि तारा अपने समानवा तारा अपने में ढुक जाए अपने गाड़ी अपने मार लगबो हम देखा फालतू ना बोली हम जन कहले बताने के जवाब हां तारो कौनई से परे हट के अश्लीलता और गाड़ी के प्रयोग करता रहो दोनों को दोनों गावस अब बताओ हमने के गावस तू कहता रहो ये तारे को बेंजो मास्टर है का नाम है कर छोटू अरे करे के जब विशेषर पांडे मारे लगले हमारा कॉलेज गावस ये के करे के गावस कॉले पूछा क्रिया खतनी रामायण जी के छू के कौना के जमल है करे के 10 थप्पड़ मरले हां कहां मा धीरज जो जग द्वार पर शायद तू रहल का हां इहो हित रहल ए पिटाइल 10 थप्पड़ मरले से करे के
खाली हमरे कह दिल जे गावत सा बोले के सभ्यता सीखो असली संस्कार तो जमल हवा ना तू असली संस्कार के तू जमल हवा ना सिवान में मुस्लिम के संख्या ज्यादा बा चमड़ा आगा के काटो रहला वही तेरे टोपी पहन के तारा माई के जन्मा दे हाय हितवा कहां गई बेंजुआ ला कहता गावत से एक हाय हित कहां गइले है वो कहीं जा से उनकर माई बहन बाड़ी नु कहीं बबुआ रे का कहले कमलबा से ए पैदा कइले हमें दोनों जना उनको के हिनको के लगातार सब दोनों जना हमारे पे बयान कसतलो का है कि चैनल जुटल बा आज इनका के गरिया देव जानू तो के सिवान छपरा में हमन के बोली ना एक के चलते हाउ तो बेचारा दिव्यांग आदमी है इंजीनियर है उसके लिए तो मैं माफ कर देता हूँ फिर भी वो अश्लील भाषा का इस्तेमाल किया वो बोलता हितवा वो कम नहीं खे अब भाई मोबाइल निकाले लगल है बेटा अभियंता कल है ताहर कहल हम मंजूर बा काहे से कि तू दिव्यांग बड़ा विकलांग बड़ा तू 15 कोस दौड़ियों को जाने खा सकत तारा के दू थप्पड़ कोनो दे दीनु तो दरे पर गिर के कब जाता रहो मार दियलो तो जाता नहीं भैया ले कह के तारा के पिटा भाई तो तारा के मारल आगू ऊपर ढेला बिगो बराबर है हाय स्वरलिपि लो हाय कहले हम भाई हमार के हम जौन गीत गा देता नहीं कुंवर जी बोल देबो तो दोबारा तहर माई के गर्भ में से तारा जन्म लेबे के पड़ी हमार त माई के मरला हो गल 30 बरिस बाकी भगवान करस जे हम ना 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 इनको माई मर गल बड़ी हे भगवान हम बोलता नहीं अच्छा हम जे तारा बन से गो नहीं खे भइबो कहले त मुहले भइला हम चाह जे तारा मौगी के एथिया में ढुक के आ फिर से हम कमलबास बन के जन्म ले भैया भौजी घर में सुत समसुती गनवा राम एगो लय गौले रही बिरहा वाला भाई लोग तो ऊपर वाला कला है बीच वाला भुला गइला बाकी हो तारा कहना आई हमरा के कल है जे कह के देखावा कुंवर जी देखावा तनी कि 4 दिन से लागो 4 दिन से लागो अरे आज लो हला गोलो हेलो अरे लइका एगो छुमा लेके आज भारत की धरती पर भोजपुरी में जौन गा के छोड़नी तो करे फिल्मी स्टार लोग नकल करेला आ तू कहिया पुत जन्म ल कहिया राक्षस भइल बेटा नाव धैले बाबू अरे चुमा लेके लइका एगो बोलो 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 हो जाके ढुक जाई तारा मौगी के थी में ढुक के निकल जाई में से फिर कमलबास बन के जन्म ले ले पक्का बहन चोद भाई ए तेरे को माई के दूध पियत रह लइका ऐसा है बार बार माई से कहे जे माई रे कबाल दी महतरिया हंसे ये हमर बाबू पियो आ पी के जियो न तो तहर बाबू कबार के थकल है फिर तहरा से कबर वाला ना तू देकर जानम हो ऊ हम कहते नहीं ओकरा के और बा बने लगा चुमा लेके लइका एगो हेही मुहे भागल है ढेर दिन से लह में लागल रहे कि ढेर दिन से लागल रहे लइका
ऐसन बुझाई केहू छन देनी दागल हा अरे लइका एगो चुमा लेके लइका एगो चुमा लेके दागल हा लइका एगो चुमा लेके दुल्हे राजा तनी और लेवल बढ़ा दो टोन बना के हमरे राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हम सफर हमारे मित्र जिनके साथ में अनेकों बार दुगोला गाया जिनका नाम मनोज मिश्रा जी है उनको सम्मानित करने के लिए मैं आमंत्रित करता हूं कि मेरे तरफ से एक फूल माला आपको स्वागत करने के लिए आई बाबा जमापुर जीरादेई लुधियाना पंजाब गवले बने यहाँ संगे हम बहुत बहुत गौने प्रसंग का अच्छा गया था व्यास मनोज मिश्रा जी बाकी आजकल लहड़न के जमाना में का हम बताएं लेकिन तो हम बानी वैसन यही कुल जैसन रहले से बन जाइले कलाकार पानी के आकार का होता है हाँ जी बाल्टी में रखिए बाल्टी गिलास में रखिए गिलास मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है वही कलाकार होता है नदी आज हमारे के टीका रहते है लंगड़ा है दोनों के दोनों हमारे से जन्म है नहीं के लगातार सब बने ही दोनों आगे बने बरे ना नु तो पिटैला के डरात ने खन से तोरना ले ये जानत रहे से कुछ बोलब जे हमने के केहू बोली हई त एगो संगतिया ह ढेर दिन से रह गेल बा संगे ई कुछ बोलेला तो हम कहली कि जा दो हमार भाई हई जन बोलत है धरी करवा चोदी धरी करवा चोदी एकर बोली सहात नहीं है को दिन के जमल है अब बतावा 22 गो पतल में अपना घरे हमरा के खाना लेके थरिया दिखाई यूट्यूब पर प्रचारो हुई 22 गो पतल लगौले रहे आइटम पर आइटम हमरा के दे के खियौलो उतना के दामाद के सेवा ना बाकी अपना हो दामादा खाती रोटी सुंदर से सुंदर ब्याज लेके दौड़ेला आयर ले हां बाकी पहुना के देखले से हो ई त हमर बहिनी के हवाला हो रहे तो दामादा के खियाई तो बढ़िया से चढ़ी तो सुंदर बेटा भी आई आई देखी आई वीडियो हाय देखी कौन है बना के के कहल जात देख ली चैनल वाला खींच ले लो ये करे घर के फोटो हो 22 गो प्लेट में हमारा का खाना खिया के चमचागिरी करे यही अजीता भाई चोट के है आइए हमरा के गाड़ी देता है देख लो बाबा खींच ले हलो सब लोग खींच लो देख लो बड़ा एकर दिखा दीजिए हो के ये कमलबास कुंवर के चाट के ब्यास बन गई आई लागल है बड़ा हमरे के गाड़ी देबे देखो 22 गो पतल होई में बाबू बढ़िया से खींच लो सल्ला सा पाहुन के मोलले बड़ा से कतना ही है भाग गइला गरीले बा हमरा के पहले आओ मंच पर चला दे रे बुआ है जनले सही तरह हमरे को देख ली लाजे भाग ए करे घर है ऊपर वाला कोठा हां टूटा घर में गोइल बन जाए घर के बड़ शिकायत ना कोई खाना का बड़ाई कर नहीं के घर बा घर तो बटू की देख लियल जाए खियावे ला के भाई फोटो दिखाओ सतनी दिखा रे बबुआ खाना खियावे ला के हो उनको फोटो दिखा दसना तई कर जनी है जे अब बताई रवा अभिषेक बाबा रौरे गीत गा के अभी दिल के चार्जर 500 रुपया धो के गोल पकड़ी रावरे गीत गा के हां जी हमरा से लड़ाई लड़ते रे हाउ कहतर के सोना गाछी के जितना राव रंडी हो खसगल के कहला सब राव बहन बेटी हो के कहला अरे बहुत सुंदर बात करनी है के कहला हे भगवान सारा घर के हम तो चाहिए जे केहू के ऐसन बेटी बहन मत जन्म ले जे वो जगह पर जाओ जहां राम राम न रहे भविष्य अंधकार में हो चाहिए हम तोहरो हम ना चाहब जे तोहरो घर के बेटी बहन जनता बाजार में आओ बलिया भगवान बाजार में आओ हम तोहरो घर के चाहिए हम वो आदमी हैं केहू के बेटी बहन के ना चाहिए कि कहीं जाके गलत जगह पर ओकर इस्तेमाल लोग करत होखे
पक्का बहुत तेज देवर कहत रहे जे ऊ ससुर रहले ना बेटा बना तो श्रवण कुमार जैसन एगो ऊ श्रवण जे तीर लागल तबो ना कहले जे रजबा ते काहे मरले है एगो ऊ श्रवण एगो हे श्रवण के देखी देखिए भाई सरवन के ता एगो हे श्रवण के देखी बिना बोलल ये दोनों के दोनों इस श्रवण जन भइल बड़े स हमरा के फुहर बोलत रहे दोनों बाकी छोड़ी ना हमारा वो श्रवण से काम बा अनु हमारा हे श्रवण से काम बा छोड़िए सरवन के दोनों के दोनों खत्म बड़ा से बहन दावना भविष्य बतावाला चुटकेला कर ले बड़ा ओकरो के जवाब दिया कहत रहे कहू ते खड़ा हो हाय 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 अस्थिर रहू अब कहत रहे जे लौंडा है हां उनका लोग का लौंडिया है ये लोग लौंडा है लौंडिया है हमर लौंडे हमार कुछ भी होखे हां ये कलकार है ना हां तू हूँ अपन कलकारवा के दिखावा तो तू का अपन बहिन लेके आइल बड़ा हम तो लौंडा लेके आइल बनी तू अपन बहिन ने चावे के लेल बड़ा कहते रहे के एकर नाम प्रिंस गिरी है हां ई गोइल वाला पुलिस में भर्ती हो गई रही हां हो गई रही हां हई कहाँ गई हो हई हितवा कहां गोइल हो से तो लंबा है टीन करो भाई कहीं इनका से तो लंबा है टिंकर बाजीत के हां यही कहने खन बिहार पुलिस में जाके गाड़ी मारा ई कहां गाड़ी प्यार कइले बड़ू इकरार कइले बड़ू ओकरा संगे करार कइले बड़ू तू करे के माने लू तारा क्यों नहीं मानो जगह पागो नहीं जायो ए सखी कहा हम अपना करेजा के बहुते दिल और जान से चाहेले उनका के हमार अपना अंतरात्मा में बसा ले बानी उहे हमार भगवान हवे उनके के हम सोचम कि आगे आवे वाला समय हमार मांग के सिंदूर बनस लेकिन ए सखी का जाने काहे करेजा हमरा पर ध्यानो नहीं खंदे देखो तने कि रिमझिमवा के पीछे चक्कर में रहता लेकिन ए सखी ई कुल देख के हमर करेजा दहल जाता हम चाहत तने कि हमर करेजा वापस आ जाए हानो लेकिन वो हमरा पे तने क्यों ध्यान नहीं खो देते सखी हम उनका बिना ना जियो उनका बिना हमार शरीर लाश बन जाए सही सही दिल लगी दीवार से तो परी किस काम की तुहर कहा नाम सही बा ओहो अच्छा ये बताओ अभियंता भाई केने गोइले हु अभिषेक तिवारी की सराहना करतले हैं हां क्यों कर शिकायत करतले हैं ये दोनों के बीच में अभिषेक के लेकर डाल दिल बने पूरी प्रदेश उत्तर प्रदेश बलिया बिहार अब ये दोनों के जलन हो गइल बा हां जी दोनों के जलन भइल बा हाँ, कैसे के बाह के लेकर डाल दिल बने आ जब डाल दिल बनी तो दोनों का चूरना काट दिल बने गाड़ी दोनों में के बहन चोदा गोइल बा दोनों के चूरना काटा था अब इनकर शिकायत कैले है को बड़ाई कैले है कि अभिषेक ये दोनों ही तो उनका जल तू जौन गवले बड़ा तरह से फुहर में नहीं गावत बताई इनका दुआरे पा के इनका कहे के चाहिए हां निर्मला के गाड़ी हम दिवनी हां जान के बक्सर स्टेशन पर प्रोग्राम देले रहे हां निराला इनका के फुहर पात्र निर्मला बोलत रहली बोलली हम कहीं अभिषेक अब डरामो हां कमेटी खुल में जा। हमारे आदमी है हाँ। उनका के खुल के करिए खोल रेला। के करियावा मारो बोलो गलती ना नु हां इनका के फुहर बोले लागल जान के बोलो बकियावा दिल इखिसा सुनाई हर मोहब्बती में मजेनु बनवल सिया भाई आवारा दिल के एक हिस्सा
आज हमरा अभिषेक व्यास जी, बड़े भाई साहब राजू बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार देनी, हार्दिक अभिनंदन, बार बार नमस्कार। बार धन है मलिकार, धन है। अरे दीवाना बना के भैली बेगान, ठिकाना हमारे यार भैल पागल खाना, आज हमार ठिकाना पागल खाना में हो गइल बा। करे जा के ठेहा पर कटल सी ई कसाई, अरे मोहब्बत में मजे बनल सी ये भाई, दोनों भाई के प्यार दुलार पाके हृदय गदगद हो गए। लय गावो, तान सुनावो, गीत गावो, गारी के करे के देबो, माई के, बहन के, आजी के, दादी के, नानी के, अठराजी के, सतराजी के, अगरिया और आ जाई तो कहे त्रिलोकीनाथ के करी अभिषेक तिवारी जी के परम आदरणीय शिष्य अभिषेक दीवाना जी रहे हमारे चौहान साहब जो लखनऊ भोजपुरिया समाज के संचालन कैले बने बहुत दिन 40 साल, आज रिटायर होके अपने गांव में आयल बनी। बार बार प्रणाम, हार्दिक अभिनंदन, शुभकामना। काना कहनी चौहान साहब खातिर अरे पगली प्यार मुलायम होला, प्यार कोनो अखरा ना होला, अब प्यार के जोखे खातिर कोनो किलो और पटखरा ना। रउआ तो खाली प्यार प्यार कैले बानी, लेकिन इहो जाना तनी प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है, बुरी होती है। हाँ। प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है, बुरी होती है। मुलाकात में जुदाई जरूरी होती है, जरूरी है। वक्त मिले तो उठाकर पढ़ लेना प्यार की किताब, क्योंकि हर प्यार करने वालों की कहानी अधूरी होती कि रही एक हम सीधा सादा परानी, भेटा गईली हमारा लैला के नानी, दर्द जौवन देले न मिले
के बीमारी दिहल ह। दवाई दिहल है बेवफा कैसन दिहल दवाई ई गौनिहार बनता लो जन तू बारा गईब 25 साल पहले गावल ह आ गवले बनी तबे तहरा आज मिलल बा का हो ना त ना मिली ए लंगड़ी पानी तले पूरी भेटा ता कुल लोग के आ हा हा अब हे ब्यास पे भिड़ल बनी हे ब्यास पे भिड़ल बनी तो दोनों जने के गाड़ी में जलन हो गई आ हा हा बेवफा का दिहल ह। हम हेट बड़े, हेट हम बड़े। कदम कहतनी हेट बड़े हम बाबा। हिट सुपर स्टार बनाई ले आज बना देले बनी बाबा हेट तारा बड़े। दोनों जने जरबो जरते रह जीबो तार लोग के मार्केट के पीछे जा रहल बा यही तरह का ढेर जड़ता है यानी कि दोनों का मार्केट गिरल जाता है कि बेवफा के दिहल है ऐसन दवाई टूना पांडे मिर्सी साहब हो हाय भाई रह गीत दादा टूना बाबा हमने कह रहे हैं हाँ ए आ मलिका एही